दिशे को पारितोषिक देने धन्यवाद छ। हाव नी। बोला सेवालाल महाराज की, बोला आदिशक्ति मैयान की। हा, मामा, हा। अरे फुफा, साबळो, वळकेर वात छ। शाबाश। फुफा, या। हालो, भजनेर माई कने बी हालो चढाई उतारी भजन मत करो। हाव नी। का? ए, गरु बना गरु करेर भजन कोनी आये भिया। हाव नी। बना गरु करेर भजनेन आये का मा। शाबाश। आणि सिक्केम काई ना सिक्केम को भजन, भजन चाले रो। हाव नी। पण एकेन चढाने एकेन उतारी मत करो। का? सारी रात थिकले न बे गुरु अन शिष्या मानलं केरोची वात वच काई। हाव नी। आन म बना गरु रो भजनेन आये का? शाबाश। या ये मारोतीर काई करो छो तम, कलकारी मारो परे लोकुर चढारे जावो, हम भजन बोले ते मडकी तांडेर माई, वो तो लोका ये लगाड़ दिने, मन छाती पर हात देन धकल दिनो भाई। धकल दिनो जना भजन बोले सारी रात, अन परभाती वो गुलबर्गा डिस्ट्रिक्ट थमातानी लढाई काढो छो, मारती दी तीन जण तर बोलो लढाई। येती भजन चढ गयो तो बरे लढाई काढो, चेर कर का सीधो बोलू मा। हाव नी। का बोलू नी, येरे सारू बोलू छो, जान फेफड़ा। आम तमाती सीधा बोलाचा, पण येती काई बोलेवाळा छेनी। सेती सीधा भजन बोलाचा, येर कन जान थबड़े, येर कन वचन, येर से बोल। हम आपण सदरा मत रे, सदरे के तो लोक बिगाड नाकाचा, सदरा मत। येर ता फालतू भजन करी कोई छे तो मन शिके छो। हम येर पुरती कतो सदरा नी, तमार पुरती बिंदा सदरा छे। हम सदर के तो हमें बिगाड नाकच कना, सदर को ती बिगड़न रे बाप। पुराण निकळायचं जायचं। एक प्रकार रेणो। पुराण निकळायचं बाजू। अरे तू कतराई, तू कतराई लोकून पाड, कतराई गीदेम पाड। तू झेंडू छी। हा। मा झड़ो को, मा झड़ी कोनी छोरा मा, झड़ी कोनी। आता मरागीचा सिरी मा झेंडू जुनी। सांभळ। शाबाश। एक साधुर मठ वेतो कच। हाव नी। एक साधुर मठ वेतो कच, मठेर माई उंदर वेतो। हाव नी। एक उंदर आणि एक शिपी वेती कच मठेर माई। शाबाश। उंदर काई करा, टमेटा, काई वजो कन तरकारी सामान उंदर खावे नाव। खाये लागो। ओ मठार माई। खाये नाव जता वो शिपी देखले लागन उंदरेन भड़क भड़कन खायला। शाबाश। उंदरेन भड़क भड़कन पकड़ेला शिपी। शिपी। उंदर काई किदो? शाबाश। ई शिपी मन खाव खाईन देनी भुकी मार दच केन साधु छ नी मठेर माई। हाव नी। ओ साधु कन गे। गे। साधुन के लागो, मन ई शिपी कन भड़क भड़कन खारीच, मन उंदरे रूप चायनी। हाव नी। मन उंदरे रूप चायनी। मन शिपी बणा को कच। हाव नी। ना शिपी बणा नाको कच। शाबाश। शिपी बणन साधुरे मठेर माई फरफरन खाये लागो उंदर शिपी बणताणी। हाव नी। आणि शिपी कतरा दाड मठेर माई खाव मोहन। अरे वा, वा, भार तांडे हडका खाईन जाऊ नी। शाबाश। भार मठेर भार हडका खाईन जाव शिपी। हा। ओस गामेरो एक कुत्रा र कच। कुत्रा। कुत्रा भड़क भड़कन खाये लागो। हा। आजी साधु कन आयो। हा। साधुन के मन कुत्रा बणा। शाबाश। कुत्रा बणा नाको। शाबाश। आणि कुत्रा गामेर माई कतरा खाव। हा। शिकार करेन जंगलेन जाऊ। हाव नी। जंगलेन गो कच कुत्रा। है। पण वो तो जंगलेर माई एक वाघ येतो कच। हाव नी। जंगलेर माई वाघ येतो। वो वाघेन के मन खायेन दकल मानो कोनी, वाघ भड़क भड़कन चाबेन आये लागो। शाबाश। आजी कुत्रा होटवाय साधुन को पण वाघ बणा के लागो। हाव नी, वाघ। आणि साधु वो कुत्रान वाघ बणा नाको। हाव नी। वाघ बणा सारी जंगल फरन खाये लागो। आणि वो जंगलेर माई मारसरीको येडिया शिकारी रमेला आयो। हा। शिकारी रमेला। शाबाश। वो वाघेन पकड़न, मुंडी हेटन टांग ऊपर करन खालडो काढो, तार खालडो काढो निकाल। खालडेर, वाघेर खालडो निकळगो रे। शाबाश, तारो रेगो। लोकुन पाडन भजन बोलतो चाले दुनी मा। हाव नी। तू काई गरू किदो छे, मार बी गरू छ। शाबाश। गोविंद पवार छ। अरे हमार बी गरू छ, बना गरू भजन आये का हो? हाव नी। लोकुन पाडन, गीदेम पाडन भजन बोलतो भजन हावे जावच का? पाच सुन्या केरोची, आदी सुन्या, मध सुन्या, चतुर्थ सुन्या, पंच सुन्या, वो आदी सुन्या बाईच्या आदी सुन्या कसे केरोची? आदी सुन्या कतो खतरा। आदी सुन्या केरोची वात वातच रे, आदी सुन्या केरोची, ई आदी सुन्या बाई छ माटी छ। आदी सुन्यार वात का लिदो छी? आधी शून्यार वाट काढ लिदो छी। हा, जाय दा। आर ओर लांबी रुंदी कतरा छ? पाच शून्य केलो छी। पाच शून्यार लांबी रुंदी छ कतरी, कतरी छ, कतरी, कतरी? श्यामा वतावू छु तोना। श्यामा वतावू छु तोना। सांभळ, मार अवतार कूछू म काई छो? मार 10 अवतार छ। आवने। शिवानी मारो नाम छ। शिवानी, नंदनी, वैष्णवी, ब्राह्मणी, द्रक्षाणी, आर्या, मोहिनी, भद्रा, विभूती आणि पार्वती। असं 10 अवतार मार बाईर छ, बाईर। होता छु यथाल पुराणे म बाई कत कत मोट छू वताती आऊ छू, वताती। काय छी रे छोरा मारे झपाटे मा बंद करू छू जुने टपारे ना। शिवानी मारो नाम छ, पूर्वंदराज मारो बाप छ, जन्मेजय माता छ, अंगोष्ठपुर पटणे मारो जन्म छ, जन्म। हाना म दसी याडी रा आणि बापेर नाम आणि गामेर नाम केती आऊ छू, केती। ओजी बोल वतावू छू तोना। ओजी बोल वतावू छू तोना। वाह भाई रे। आज जना केरो तो लोक भांड भांड तर हे तोन भांड रे छो, मन छेनी। हा। आणि म आयचो अपोजिट कर आता लोक गोळा वेचा। शाबाश, घणे लोक। अपोजिट म आयचो। हा। अब दूसरा, तीसरा टपकी म रोय लागो तो गोविंद महाराजान चढायच का चढारोस तो? अरे बाबा, बोल। गोविंद महाराजान मानसिंग पवार का चढारे छे? गुरु मानले शिष्य बणाय होतून मालम छ। कन्नेरो उंदरे वडा को, दूरेरो डुंगरे वडा कस। हा। कोण चढारे छे मन मालम है की का चढारे छे? शाबाश। का? दूरेरो छा। दूरेरो छा मन मोटो करन मेलजामा केरेच रे। आवनी। वो तो मोटो करन मेलजामा केरेच मन मालम पडगे। शाबाश। हानू काई फेकेनी यादगिरी रो। हा, हा। पिसा लाव। वजी बोल वतावू छू तोना। वजी बोल वतावू छू तोना। वाह भाई रे। सासी मोहन। काई करा? लोक कसेन पाडरे छ। आवने। अरे छोड जाए। शाबाश। और दूरेरो छा, मोटो करजामा कर रे तो दूसरो कोई छेनी। रे रे, आपणो मन क्या छा? हानू कन केरे छ लोक। हा, जाय दा। अंग वतावू बाई रो देखो। मारे यो ताऊ कोण वतावू। आंग 10 अवतार मार छ, 10 अवतार याडी बापेर गामे नाम केती आऊ छू बाई मन क्या कत कत मोट छू वताती आऊ छू तो। अरे तू केरो छी नी रे। काई कर? हावरा तू माटी छी। माटी छी अर्जुन वेतो तू, माटी वेन हिजडा वेगो तू का? शरम छुटी कोनी? हाव। शरम छुटी कोनी काई तो? अरे बाबा। भगवान विष्णु वेतो मोहिनी अवतार का लिदो तो तू? शाबाश। भगवान विष्णु वेतो मोहिनी अवतार कसे लिदो तो? अरे। शरम छुटी कोनी माटीती तांडरी पड़े? हा। शरम छुटी कोनी काई तो? अरे मुंडो काई कर छे काय बे लोगू? मोहन। ए, काई करो रे? यांग देख सामोर घेरा। पटडे मारो जनम छ, मारो जनम। तीसरा अवतार अवतार। तीसरा अवतार अवतार। वतराज कोनी सारी जग पाई मोट छु म, म देवी छु। तोन धैता महिषासुर मारन दपट मले ते तमनो। तमनोन महिषासुर मारन स्वर्गेती दपट मेले ते, जना बाईन का हरदे किदे ते? हावनी, माटीन हरदे करे रे तेनी। माटीन माटी तम महिषासुरेन मारे रे तेनी। हावनी। वत बाईन का हरदे किदे? शाबाश, कोण मोटो? वत बाई मोट छु बाई। महिषासुरेन मारे रे ना। का शांत भजन चालू? हावनी। लोक केरेचा मोहन। भांडा मुंडी शांती चालू। हा। वाईट शब्द मत बोलो। शाबाश। का मोहन? हा। जमानो चेंज आवगो। अरे वा वा। पहिले डोगडोगरा ना अबे डोगडोगरा फरक आवगो। हावनी। पहिले डोगडोगरा। काई फरक मत करे तो सचिन। पहिले डोगडोगरा कुरा ना अबे डोगडोगरा फरक आवगे। हावनी। जमानो अपडेट डिगरे। हावनी। व्हॉट्सएप डिगरे, इंस्टाग्राम डिगरे, ट्विटर डिगरे। अरे वा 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 वा। आने को डिगरे। घणो कोल लगे गो। अन जमानो चेंज वेगो, पहिले पिसा डोगडोगरा गोदडी सराणेम घालन गोकते ते। हावनी, अबे। अबे फोनेम गोकरे, फोनेम। छेनी जमानो रे, पहिला रे, ए देवे बाई पिसा रे, फोन रे। हा भाई। छेनी जमानो रे पहिला रो। शाबाश। जेबे माई पिसा छेनी, फोन पे वेरो, फोन पे। देखो तो राजा मारा। देखो तो राजा मारा। बहुत। हा। अब आपण छोरी वेगी छा। हावनी। अब आपण बाई छा। काई बाई बाई करो ती, 4 वाजे टेमा। 4 वाजगे? हा। आपण बाई छा। हावनी। आपण बाई छा। जर येन खाडो करन घालानी। हावनी। जेलगार गाडी चालेनी। हा, जेलगार गाडी चालेनी। चालेनी, चालेनी। आपण पाटी नाकन घाली तोच वर नाचन बोलरो। हावनी। कूदन बोलरो। अरे वा वा वा। बाई नर तो तारो काम चालेनी तारो। हा, करन कुछ सांभाळ नी आगी लारो छो। आणि वाईट शब्द वेजावत बोलरो कोनी तो घणी से की देतो, रकानी छोड। हावनी। ओ टाळू बोलते। हाव, आणि सापडो, आणि जादा बी टेम न लेते हुए, हा। जादा बी टेम न लेते हुए। अरे वा वा। हे माता भवानी। शाबाश, तोन हरदे करेरो। सारी रात तो बड़े चलते बोलरे छा, मारी याडीने हरदे करले, आपणो भजन थमाडा, आपणो भजन। तोन हात जोडू मारी याडी, तू कृपा रे जा घडी घडी। तोन हात, वा भाई। तोन हात जोडू मारी याडी। काट मुंडी घाली। पापी रो तो मारे वळे ते। रे ना। बाई नारो देखा। बाई नारो देखा। लोक जस निर्णय दच। हावनी। औरच बोलते जा मक्का। तो मोटो मोटो करेर माई जीवन सारी। हावनी। काई जीवन सारी तेरे मोठी धोबेरो पुतळा छ। शाबाश। एर माई तू मोटो मोटो करेर रे नी ना भाई। हावनी। अरे बच्चे वाळो बी छेनी। वारे बाबा। ओ बलाय छ। है। तना बलाय। जना जाय। जना ओत हाजरी देणो घणो जरूरी छ। हावनी। कारण भगवंता हे सेवा भाया। वारे वा वा। सारी नगरेन एक छयार बाहेर काढमेल। वारे वा। केना हमारे एक विनंती करतो, हे मारा वजनी, तमारो चुमार वजनी। बोल आदिशक्ति मैया की।